नमस्कार सारें गी। मिगी इक गल्ल समझ निं आवा दी कि तुस साढ़े चैनल गी सब्सक्राइब की निं करदे? कि तुसें मेरी कविता शैल नेईं लगदियां न? अगर शैल लगदियां न ते इस चैनल गी लाइक ते सब्सक्राइब जरूर करेओ। अज्ज अ'ऊं तुसें गी कविता सनान लगी आं। एह् कविता ऐ चीनी उप्पर, जिसने एह् बमारी बनाई। ओ चीना, तेरी कुछ समझ नेईं आई, एह् कनेही तूं बमारी बनाई। ओ चीना, तेरी किश समझ नेईं आई, एह् कनेही तूं बमारी बनाई। जीव जैंतू तूं खाई मकाए, हून तूं मनुक्खै दी बारी लाई। ओ चीना, तेरी किश समझ नेईं आई। त्राही त्राही करा दी सारी दुनिया, पर तुकी फ्ही बी शर्म निं आई? सुने दा बड़ा पढ़े लिखे दा तूं, फ्ही बी एह् नीचता तेरे दमाकै च कि'यां आई? फ्ही बी एह् नीचता तेरे दमाकै च कि'यां आई? ओ चीना, तेरी किश समझ निं आई। धन्यवाद। मिगी मेद ऐ तुसें गी एह् कविता शैल लग्गी दी होग ते साढ़े चैनल गी लाइक ते सब्सक्राइब जरूर करेओ।